मोह अंधकार दुर्वी सिसतन आलोक मतन दम सिसिलेन लोम नहवेन पिंबर पोसम मंगल्यक्वेवा सुन माहे पुर पास लोस वाक दाक अनबुदु मी दो माही मी सांदो वैडी सेक श्रीमात पोसुन पुरपासलुष्पक पोहे दावसे अनुबुदु मीदु महारातान वांसे इत्तिय उत्तिय संबल बद्धसाल सुमन सामनेर बंदुकु पासक्यान पिरिसात समग मिहिं तलावे अंबस तलेट वेडम कर सम्मनामं महाराज धम्म राजस सावका थमेव अनुकंपाय जम्बो दीपा इधागता असहाय जातियक लेस नगी सिटिन्नट पन्नरे लबुनेद एउतुम पुंपोदिन सिदवो असिरिमत परिवर्तने निसाविनी එවන් අසහාය ජාතියක් ලොවට බිහිකල තුන් ලොවක් සනසූ අසහාය ධර්මයක් ශ්‍රී ලංකඩ දායාද වුණා මේ අසිරිමත් පොසොන් පුබෝ දින උපෝසත ශීලයේ පිහිටා භාග්‍යවතුන් වහන්සේගේ සෙවණේ හිඳමින් ගුණතම් පුරමින් සසර දුක් නිවාලන අමා ධම්මක අපට දායාද කළ අනුපුතු මිහිඳු මහරහතන් වහන්සේට උපහාර පුදමින් උතුම් චතුරාර්ය සත්‍ය අවබෝධයෙන් නිවි සැනසෙන්නට